जय जोहार संगवारी हो, आप मन के फिर से हमर नवा वीडियो में बहुत बहुत स्वागत हे। संगवारी हो, आज के हमर छत्तीसगढ़ के अद्भुत जानकारी में आप ला जाने ल मिलही हमर छत्तीसगढ़ के न्यायधानी बिलासपुर के नाम कैसे पड़िस। अगर आप मन जानथो तो कमेंट में बताओ, अगर नहीं जानो तब मैं बताऊँ। तो संगवारी हो, बात कुछ ये हे कि बिलासपुर क्षेत्र के राजा रिहिस कल्याण सिंह, जो कि एक बार शिकार करे बर जंगल में गिस हे और जंगल में संगवारी हो सैनिक मन से वो बिछड़ गे और एकदम अंदर जंगल में चल दिस। अब अंदर जंगल में जंगली जानवर होही तो ओकर बीच फंस गे। तो ओला बचाए बर संगवारी हो एक झन केवटिन दाई आइस, जेकर नाम रिहिस हे बिलासा केवटिन। वो संगवारी हो राजा बचइस हे, तो राजा अतना खुश होगे संगवारी हो कल्याण सिंह कि अरपा नदी के साइड के जतना भी क्षेत्र हे तेला बिलासा दाई ल दे दिस। और वही टाइम से संगवारी हो बिलासपुर नाम पड़िस हे वो एरिया के। तो संगवारी हो अनेकों जो पुरस्कार हे वो बिलासा दाई के नाम से हे, जो बिलासा दाई के पूरा नाम हे बिलासा केवटिन। और आज भी संगवारी हो पूरा छत्तीसगढ़िया समाज, विशेषकर केवट समाज ह बिलासा दाई के भगवान स्वरूप या ओकर पूजा पाठ करथे और बहुत सम्मान।